बाहरू जिला हिलैले भइलु जवान जब से जान बाहरू जिला हिलैले नजरिया तुम्हारेलू दिलावा के हमारा हुकारेलू पायल से नीतीश के घायल करेलू जबे जबे रूपवा संवारेलू तिरछी नजरिया तुम्हारेलू दिलावा के हमारा हुकारेलू पायल से नीतीश के घायल करेलू जबे जबे रूपवा संवारेलू भइलु जवान जब से जहान बाहरू जिला हिलैले भइलु जवान जब से जहान बाहरू जिला हिलैले। एकता रिकॉर्डिंग स्टूडियो। कांटेक्ट नंबर 7982720011।